जै आगे गलती होगी तो ईंट तै ईंट बजा दूंगी। अपणा सीत किसे नै खाटा लाग्या करै, उसमें कमी ना दिखे इसनै, सारी कमी बटेऊ में दिखेगी। फोन दे, सुणदी कोनी के? बहुत हो लिया सै, ठीक सै, घणा ही दिन सबर कर लिया। अर तू के सोचै है, तेरी मार खाए जाऊंगी मैं? ए माँ, तन्नै जाम राखी है, वा घाट कोनी। मुझे टुकड़ों में नहीं जीना है, कतरा कतरा तो नहीं पीना है। आज पैमाना हटा दो यारो, सारी बोतल पिला दो यारो। आज फेर मूत पी कै आ गया। तो तन्नै खुशबू आ गई थी, अरे गेट तो न्यू खड़ी थी, गेट तो। देखिए, दूर तै बेरा पाटै है, पी राखी है। अरे उसको दारू नहीं कहते, सोमरस। देवता भी पीवैं ना, तन्नै बेरा इस चीज का? बांस बहुत भुंडी आण लाग रही है, दूर हो जाओ, शर्म कर लो थोड़ी बहुत। किसने कही थी दूर आके तू बात करिए मेरे तै? दूर होकर तू बात कर, आपां दोनों में ठा ले, मौज ले होंगे। तो सामान मंगाया था, 2.5 किलो चीनी, 1 किलो चून लिया आया हूँ। बालक स्याणे हो रहे हैं, स्याणा समझ जा। इब तो 10 दिन रह गए ब्याह नै, इब तो छोड़ दो इसने। फिर मैं ब्याह करवाऊंगा? अपने आप करवाणा उननै जो कुछ करवाणा है। आप अपनी जिंदगी में कोई टेंशन रखे, मंजू, साफ बता दूं तेरे को मैं। कै साल हो गए तन्नै भुगतण लाग रही हूँ, इब तो सुख दे दे थोड़ा बहुत। सुख नै कितना बढ़िया घर बना रखा है, अर रुपये की तेरा खर्चा सारा पुगाण लाग रहा। क्या चीज की कोई कमी छोड़ रखी है? दारू तै शौक है मेरा, तन्नै बेरा अच्छा है। आले मी तो बहुत बात कर ली, समझ गया। कहूँ आखिरी बारी, छोड़ दे इसने। डरावै सै के तू मन्नै? मैं ना डरूं, तन्नै बात तो रखी है, दारू छोड़ दे। तन्नै छोड़ सकूं, दारू नहीं रहे। छोड़ दे तो। अर देखिए, पड़ोसी क्यूकर देखण लाग रहे हैं, तन्नै बेरा है कितनी बात बणावैं ये पाछे। कौन सा रे? जै मेरी सासू का कोई फालतू बोलेगा ना, पुलिस में रिपोर्ट करवा दूंगा। बस करो, सारे डर गए थारे तै तो। एक तू है ना डरती है। किसे दिन तो जी सा कर रहा है, तू ठा कै लठ तै तोड़ दूं, मन्नै टोके ना कर, देख मंजू ते तक की भी करेगी, तू डार्लिंग है। भीतर नै हो लो, ना सांग दिखाओ दुनिया नै। हाँ, क्या कर दिखाना? हो लो भीतर नै, मेरे तै संभला भी कोनी, और बड़ा लोग यो। ये किसी बाइक ले रखे है, इसमें पीछे नै पकड़न का भी कोना। कई बार कह ली बाइक चेंज कर लो, पर ना, थारे समझ में कोना आवे। पड़ती पड़ती बची हूँ इबे मैं। और कुछ? और कुछ के था, देखियो। चल, भीतर नै ले। चलो। माँ। पूनम। ठीक सै? हाँ, ठीक सूं। राम। राम राम जी, बैठ जाओ। ठीक सो? हाँ, बढ़िया। इब तक तो ठीक ना थी माँ, पर अब अपणा घर में आके बिल्कुल ठीक होगी। अपणा घर नै आए बाद तो ठीक होए जा है छोरी। और घर में सब ठीक ठाक आपके? हाँ, सब बढ़िया माँ, आप बताओ। ठीक सां जी। बाबू ठीक रह गए? उनका के ठीक रहना था, पीणी तो छोड़े ही कोनी ये। वो तो उनका रग रग में बसी है। और बापू नै भी शर्म ना आवे, वो बेरा भाई का ब्याह होने जा रहा है, तो कम से कम छोड़ देनी चाहिए। कल नै बहू भी आवेगी घर में। ये पूरा बैठ के भाषण देना की दिक्कत नहीं। भीतर कित जाऊं मैं, अपनी माँ तै बात करूंगी। चल, चाय बना दूं मैं, हैं? फिर आपका रुकण का विचार है के? ए, न्यू थोड़ी बोल्या करे। इसनै बेरा है, मैं जाऊंगा माँ, जब क्या है? वो तो मेरा रुके कोनी, क्यों छुट्टी मिलती कोनी? ब्याह ब्याह में आऊंगा मैं तो ब्याह वाले दिन। फिर भी चाय पानी, रोटी आते ए न्यू बोले जाओगे के? वो तो इसका बजाने का तरीका है। ना, ना, माँ, मैं तो पूछे थी, इस तरह बैठे हैं चुपचाप, मखा के बेरा इनका भी। न्यू नहीं बोल्या करे, पागल। तो ले मैं चाय बना दूं। माँ, अक्षय नै भेज दियो, बैठे को बैठूं मैं, चा ले आओ, मैं जाऊंगा, लेट होऊंगा नहीं। और फिर न्यू है माँ, ब्याह वाले दिन आऊंगा मैं, फिर इन्हें उसे दिन भेजूंगा। तन्नै बेरा है, माँ पे काम कुम तो होगा कोनी। ब्याह वाले दिन ही? इतनी जल्दी? ब्याह पाछे कितने काम हो जाए, आपने बेरा ही नहीं है। माँ, तो 15 दिन पड़े ब्याह के। तो फिर क्या हो गया, 15 दिन ब्याह के बाद रुक जाऊंगी। और के, कितने काम हो जाए। कोई ना माँ, देखांगे, वो तो टाइम बताओ, ठीक सै? हाँ, देख। ठीक सै, आप बैठो। माँ। हाँ। और बता, तू ठीक ठाक तो रहे है ना? तू फोन पे तो इतनी बात ना करती, सारी हाण काम को लागी रहे है। ले, कितनी बात करूँ हूँ, तेरा पेटा ही कोनी भरे। के पेटा भरे माँ? थम ए तो हो, जिसतै मैं अपना दुख सुख की बतला लूँ, और कौन है मेरे धोरे? तो बता, इब के करूँ मैं? तेरे धोरे बैठ जाऊँ के जाके ना? तो चाल, मैं के मना करूँ तने? कई बार कह ली, चाल मेरी गैल। हाँ, तू क्यों नाटेगी? इस घर ने कौन संभालेगा? तो फिर एक काम कर ले ना, मन्ने उरे राख ले, मैं उरे रुक जाऊंगी। मेरी तो चाले कोनी, ब्याह पाछे ना छोरी अपने सासरे में ठीक लाग्या करे। माँ, न्यू थोड़ी होया करे, अपनी बेटी ने दूर भेज दो और बेटा ने कने रखो। या तो रिवाज है बेटी, चलती आई है और निभानी पड़ेगी। फिर माँ, अब शॉपिंग करण कद चालांगे? भाई का ब्याह भी नजदीक आण लाग रहा है। आज चाल। आज? और के? ना ना, आज तो थके हारे, कल चाल पड़ांगे। कल चाल पड़िए फिर। बाबू कित जा रहा है? तने बेरा है, पिए पड़े रहे हैं वो तो। हद कर दी बाबू ने भी, न्यू बेरा घर में बेटी आई है। मैं बात करूँ बाबू से। उनने के यो आ गया बाबू। न्यू किस तरह बोल रहा है बाबू? माँ, बाबू ने तो पी रखी है। तो और मैं के कहूँ थी तने, न्यूए तो कहूँ थी। यार, पार्टी में चले गया था, ज्यादा पी ली थी, जब की रट लगा रही है, बैठ जा। पी रहे हैं। थारी रोज की पार्टी रहे है। दे रे बेटी, मने यार लुगाई ना कती चीज देती घरवा। हाँ। माँ, माँ। एक आधे पियाऊ भी सबर नहीं होता। बाबू, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। शर्म ना क्या, मैं गलत काम थोड़ी करूँ। तो गलत ही है या, कौन सा सही काम सै? रोज रोज तू दारू पी के आवे, थोड़ी बहुत माँ कानी भी देख लिया करे। सुन एक बात बता, आज ती दारू पी के गाल में तो ठा के ले आई है मने, कोऊ लाना ले आऊं। बाबू, वा दिन भी दूर कोना जब थमने गाल में तो ठा के लाया करेगी माँ। वा नौबत कदे भी ना आवे, इज्जत है मेरी गाम में। ये 100 रुपये मांगू ना, 200 रुपये देते हैं मेरे ते। दो चार दिन देवे ये नोट, बाद में इसा जुलूस काढेंगे थारा, इज्जत माटी मिल जाएगी। अरे देखो, मांगने, तुम दो थप्पड़ खाओगे, मैं तो कुछ ना, कई दिन हो गए। मैं समझाऊं माँ, माँ, चुप रहा कर। बाबू बैठ। रोटियां के लाले कर रहे, के लुगाई ना करते। बैठ, मेरी बात सुन। 24 घंटा लड़ाई, 24 घंटा। मैं हूँ तो टूक मिल जाए थमने ना, कोई ना दे बना के ने। माँ। तो मिल रहे कौन है? पड़ोस में किसे तो जाओ, रोटी खाने का नाटक की भी कर रहे हैं। हाँ। एक काम करो, एक एक लकड़ी ले लो दोनों जने और लड़ लो। न्यू शर्म कोनी, बटेऊ बैठा है, बैठा कमाए, वो भी सुनने लाग रहा होगा। शर्म तो इन्हें भी आनी चाहिए। थोड़ी शायद बोल रहे हैं। और घर जाओ मत। आया करो कि मैं कितना आ जाता है। ए यार, फिर तू भी सुबह सुबह। चल, सारा काम करना पड़ा है। वो यार, रात को नहीं रहा मैं। अरे, ये सारे चल रहे हैं। माँ, मौसम खराब होने लग रहा है, बाइक पे जाना, बुला दो ना, लेट करने लग रही। अरे आ जाएगी बेटा, क्यों तकाजा मान रहा सै? अब जाके अपने माँ बापू को राम राम दिए म्हारी। वो तो दे दूंगा बापू मैं, पर तकाजा नू कर रहा हूँ, बाइक पे, मैं गाड़ी में कोनी। अरे बेटा, एक बात और सै बेटा, ये ब्याह था में थोड़ी बहुत म्हारी ओर तै कोई कमी होगी हो, तो उस खातर माफी मांगा। ना ना बापू, हम के कमी करो। आ जा बेटा, के बात होगी? बैग तो लिया। जी, मैं इब्बे ना जाऊँ, आप जाओ, मैं 10-15 दिन और डटूंगी। पूनम, किसी बावली बात करण लाग रही है? तने बेरा अगर न माँ परेशान हो ही रहा है। कोई बात ना बेटा, ब्याह का काम सै, 10-15 दिन में आ जाएगी, मैं छोड़ आऊंगा, इसने नाक से छोड़ आऊंगा। और के, थक गई होगी, कै दिन हो गए काम में लाग रही थी। माँ, माँ ते पैरां चाल्या कोन जा, बाबू है नहीं, बाबू हो ना घर में तो भी काम संभाल ले कोई मेरे अलावा। तो फिर इतना दिन तक भी तो करण लाग रही थी माँ, थोड़ा दिन और कर लेगी। ए छोरी, थोड़ी ढंग तै बतलाया कर, तेरे तै कई बार कह रखी सै। तो आई हुई रह जाएगी बापू। हाँ तो ठीक सै, कोई बात ना बेटा, राख ले थोड़े दिन, है? ठीक। जींदा रह। थोड़े दिन काम चला लो, फिर भेज देवांगे। तन्ने बोलण की अकल कद आओगी? बाबू, के गलत बोल दिया मैंने? ढंग तै बात नहीं कर सकती, बटेऊ लागे सै तेरा। ढंग तै ही तो करूँ थी। ढंग तै करे थी। मनाया करे। लत्ता के भूत बात ना मान्या करे। दोनों जने बोलण लागे, बुरा और मान के चली गई छोरी। तू तो मात लिया कर बस 24 घंटे बड़का की, और के काम तने सह कौन है? न्यू नहीं धमका के रखे, क्यूकर बोलण लाग रही, अगला बुरा मान गया तो। इनके आपस की बात है, थम क्यों बोलो हो? माँ। ना लाग्या होगा उसने बुरा। कहने दे, छोड़ के चला गया अगला, बता, उसने उनको लगता है कुछ बात करना पड़ेगा। इतना सीधा बटेऊ मिल रहा है, इतना बढ़िया परिवार मिल रहा है। आ जाओ। आ जाओ। सुझा हूँ। बापू देख लिए कि आज भी नहीं आया, माँ है। अड्डे ती जाऊँ काम। इनका कोई भरोसा कोनी। मधु, तू क्यां तै लागी काम में? तो माँ, काम मैं नहीं करूंगी तो और कौन करेगा? बेटी, इब्बे क्यां ना करे, नई नई है तू इब्बे तो। तो कोई बात ना, बर्तन हो रहे थे घणे सारे, मैं सोची कर दूं। हम आपे कर लेंगे, तू ना लाग्या कर इब्बे, पाछे तन्ने ही नहीं करना। और के बात है, नू किस तरह हो रही है? ना। तेरा मन तो लाग रहा है ना? लाग जाएगा माँ, मन तो ना लाग गया। हाँ बेटी, शुरू शुरू में दिक्कत होया करे, एकदम तै मन कोन लागे, आदत पड़ जाएगी तन्ने धीरे धीरे। हाँ माँ। लाडो, मन्ने बेरा है, तन्ने तेरी माँ की याद आ गई होगी। मैं तेरी सासू जरूर हूँ, पर माँ के बराबर हूँ। जो भी बात हो, मेरे तै बता दिए। ना माँ, ऐसी कोई बात कोनी, बस वे थारली बात है, नई नई ना जद। ठीक सै तो, मन माड़ा ना करे, चाल आपां बैठांगे, इब्बे काम ना करे। ना थम बैठो, मैं एक बे बर्तन कर आऊँ, वो भी माच्छर माखी आने लाग रहे हैं, फिर ठीक कोनी नू छोड़ने। तो देख बेटी, हंसू हंसू रहे इस घर में, मुंह बना के रहोगी, अच्छा कोन लागे। लुगाई आवे है देखण खातर, के कहूंगी? ठीक है माँ, ध्यान रखूंगी इस बात का। ठीक सै तो, जल्दी आ जा। इब एक घंटा हो गया था ना, इन्ने में लगी रहेगी। तो इब यो सामान आया है मेरा, मैं संगवाऊं तो ये। तो टाइम तो देख ले, रोटी पानी का टाइम हो रहा है, इब इसमें लागी तू। टाइम में भी लग गया, के करूं? कोई ना, तावले सी संगवा दूं, किमे वार ना लागे। इतना संगवा लिए, एक बार मेरे लिवाड़ से ने। पूनम? हाँ, उसकी बात बनाई। मतलब? मतलब यह है, उसका दिमाग बढ़िया ना है। क्यों, इसा के है? मन्ने तो इसी ना लागती, बढ़िया है मेरे साथ तो। तन्ने ना लागती ने, मैं उसका भाई हूँ, मैं बताने लग रहा हूँ कि मैं सोच समझ के बताना हूँ। ठीक। हाँ, मन्ने बेरा उसका, वा आड़े क्यों है, काम तै डरती है, ताकि काम ना करना पड़े। तू लागी रहेगी, वा आड़े मौज ले जाएगी। नू ना कहा कर जी, भाण बेटी आया करे। इसका मतलब तो यो है, कल न मैं मेरे घर आ जाऊंगी, तो मेरे भाई भी या बात कहंगे मेरे भाभी तै। अच्छी बात कोनी आपकी। तू जागी साल 6 महीना में, पर या ना महीना वाला दिन आई रहे, जब तक इसकी इज्जत कोनी। तो महीना वाला दिन आवे, इसका मतलब यो थोड़ी इज्जत ना होंदी। अगली का घर है, उसका जी करेगा जब आओगी। और बावली हो रही तू तो, मैं उस तै किमे कह ना सकता, कहूंगा ने तो बात बन जाएगी। तो फिर कहना क्यों है? तो भाई घर भला हो है। ज्यादा सोचण लाग रही हो, ऐसा कुछ ना होता। भाण बेटी आया करें, और भाण बेटी बिना घर घर ना होता। हाँ ठीक सै, ज्ञान ना देवे, मैं इसलिए सोचूं हूँ, इसका असर तेरे पर नहीं पड़ना चाहिए। मेरे पे क्यों पड़ेगा? मेरे में खुद का दिमाग है। पड़ जाया करे कई बार, सीख पे चाल पड़या करे। ना चालूं मैं, टेंशन फ्री रहो तुम। ना चाले तो भला रहेगा, नहीं तो वाही बात सै, जिस खातर दिमाग उस तेरे खातर हो जाएगा। उस खातर भी बढ़िया है, दिमाग रखो, थारी भाण है वा। तेरे दिमाग में बड़ै कोनी बात, कितना ही समझा लूं। छोड़ो ना इन बातां ने, और भी बतेरे काम है। हाँ तो जल्दी कर ले, और रोटी पानी वाला कर ले, भूख लग रही है। वो तो मैं कर दूं, मैंने कहूँ थी अलमारी छोटी पड़गी मेरे लिए, दूसरी लेनी पड़ेगी एक और। सामान कम कर ले। सामान कम क्यां तै करूं? और के? कड़ै फेंकूं मेरे सामान ने? क्यों ले आओ इतना? यूजिंग का लाया कर। तो सारा यूज का ही है। नहीं, नहीं, वो कोई पुरानी ना आई हूँ। पाँच सात सूटां में सर जाएगी मन्ने। चल कोई ना, संभाल लेना, उसने कह देना, खाली हांडै वा। उसने क्यां तै कह दूं, बेचारी महीना 20 दिन डटेगी, उस पर काम करवाई जाऊं मैं नौकरां की ढाल। बेचारी ने सर पर धर ले, तै रोएगी एक दिन, दिखा दूंगा। मेरे दिल में जगह बना ली सादगी सी। हे नू, कड़ै चाली रहा सवारी तड़के तड़के भाई? भाई अजय, रेवाड़ी जाके आऊं। रेवाड़ी के करण जावे? ठीक तो सै, तबीयत तेरी ओके तो ना रहना है? ना, तबीयत तो ठीक सै। वो छोरा फौज में कोन्या के? और उस बहू के बालक कोन दो, अर तेरी भाभी भी जा रही छोड़े। अरे फिर भाई अस्पताल में ले जानी पड़ेगी, तो घर में कौन रहो है? ये सारी दुनिया ठेका तन्ने ले रखा है के? ले किसा फोन आ जाए, उड़े चले आ जाए यार। यार कुंडू, किसी बात कर रहा सै? अपना ए तो काम सै, अपना ए छोरा सै, तू भूल गया? हाँ, तन्ने रेस मरवाई थी उसकी। ओ, हाँ, वो छोरा फौज में लाग लिया मेरे ला। वो तो एक नंबर के बालक है। और तू भी जमा फुल फॉर्म में रह सै। आप इतने बेरा के काम, तड़के उठे, ठेके आके पहुंचे, नमस्ते, दो गुड़े मारा आप इतने। मरी यार, घणी ना पिया कर, देख, अच्छी ही कोन चीज या। ए बेटे, 2 साल होए सुधरे ने, पहला तो गैल बैठ के पिया करता, मार मार के सुधारया तू भाभी ने ना। भाई, तेरी भाभी नू बोली जहर खा लूंगी। तो के करूं तो यार, कदे खामखा भगवान ने एक बीरबानी दे रखी सै, और वा ए मरगी तो फिर अपने के बचेगा? तू खामखा घबरा, मार ली तो कह दी कोना कदे, अगर जहर खाऊं, मैं आगे सु जहर खा लेना, तो मर जा तो रास्ता कट जा भाई, भगवान गंगा नहा लूं मैं। देख भाई कुंडू, आज तो या बात कह दी सै, बालकां बाबत है भाई, मर ज्या। अरे लुगाई बिना घर ना होंदा, इब तू आड़े बैठ्या सै ना, घर ना जाके राजा की रोटी खा लेगा। आप ही देख भाई, मुंह काचे काटांगे। जिंदगी का के भरोसा रहा, आज ना कल ना, एक कदम हो सकते ही ना आदमी चला जाए। नहीं। भाई, ये तो अपने कर्म सै, तेरे कर्म में सदा ए जिसे लिख रही है। हाँ। तने तो बचपन में भी इतना काम ना करया, ब्याह पाछे भी ना करया, और इब तू जमा ठालम ठाला पण मारे सै घूंट चा बाबा। नहीं, बालक बड्डे हो रहे सैं, अपने आप, हाँ? संभालेंगे। तेरा पछेती ब्याह होया तो भाई साहब, मेरी गलती थोड़ी है। ना। मैं तो खूब हांड्या था तेरे रिश्ते खातर। ना, बात तो सही कहा है। यू काल इस बहू का ना, चाहे तेरे पोता हो जा, चाहे पोती हो जा, तेरी फुल पार्टी। रेवाड़ी चालना मेरे के लिए। हाँ, बात है। ना भाई, देख, या बात नहीं भाई, देख। और सारी बात है। सर, रेवाड़ी नहीं जाऊँ, अरे भगवान की सो, आड़े आके बेशक बोतल ले आइए, आड़े पी लूंगा भाई। चल, तो आड़े ले आ दूंगा तेरी फुल पार्टी। ठीक है। ठीक सै ना? राम राम दे रो फौजी ना। राम राम, राम राम। तुम धोले में गार रह गए। अरे तेरा ससुरा यो भी गया भाई। चोखा, ये तो भीतर गेर राखे थे, ना तो सारे आले हो जावैं। माँ। हाँ पूनम। क्यों दुखी हो रही है तू ठाड़ तै? इसमें दुखी क्यों होना था बेटी? एक बात बता। के? ये तो तेरे घर में बहू आ गई काम करण वाली, इब भी तू ही लागी रहेगी? तो उसने काम में लगा दूं मैं? क्या हो रहा है? कितना काम हो जा है, उसका बस का थोड़ी है इब्बे। तो माँ वा नई ना रह रही इब्बे, 15 दिन हो लिए ब्याह ने। अच्छा, लुगाई मन्ने के कहूंगी, एक महीना तो बैठाया करे बहू ने। लुगाई तो किमे कहवे ना कहवे माँ, उसका तो मन्ने बेरा कोना, पर वा के कहण लाग रही है अपने बारे में, वो सुन ले। उसने के कह दिया? तने बेरा है, भाई तै भड़काण लाग रही थी वा। थारे बारे में, मेरे बारे में उल्टा सीधा बोलण लाग रही थी। ये हमने तो इसा किमे करया भी कोनी। अब वा इतना उल्टा उल्टा सिखाण लाग रही उसने। हाँ, तो जब मैं कहूँ हूँ, उसने घणी सिर पर ना चढ़ावे, ठीक सै? भाई, ये तो इसकी गलत बात है। बेटी की तरिया बना के लेके आई हूँ उसने मैं उरे। हैं? एक बात बताऊँ माँ, उसने पैर की जूती बना कर राख, सारे काम उस पे करवाया कर, नौकरानी बना कर राख उसने। ना, ये अच्छा कोन लागे। अच्छा क्यों ना लगता? कल वो भाई ने काबू में कर लेगी और फिर वो सोचा है तने? ना, या बात तो मेरे दिमाग में ही कोनी है। हाँ तो दिमाग में डाल ले या बात। वा दिन दूर कोना, जब वो भाई ने काबू में करके अपने इशारे पर नचावेगी और गैल आप ही ने। यो तो मैं कती भी ना होण दूं। इसका मतलब तो वा ए रहोगी इस घर में, हम तो किमे हां ए कोनी। नू ही समझ ले माँ, आपां कुछ भी कोना, और नू ही तो मैं गई कोना अपने सासरे, क्योंकि मन्ने बेरा था मेरी माँ इतनी भोली सै, और के बेरा भाभी किसी आवे किसी ना आवे, देखना तो पड़ेगा ना उसका रंग ढंग। हाँ, ठीक सै, इसने सारे काम बताया करूंगी। आगे तै आगे या ए काम करेगी और इसकी एक भी नहीं चालण दूं। सासू मैं हूँ इसकी, या मेरी सासू कोनी। हाँ माँ, ये बात ने याद राखी, क्योंकि बाबू सै ना, वो तो पिए पड़्या रहवे, उसने तो कोई होश ही कोना, घर तै कोई मतलब ही कोना, चाहे किम्मे होया जाओ, घर का आग लाग जाओ चाहे, उसने मतलब कोना, उसने बस अपनी दारू तै मतलब सै, वो टाइम पे मिले जाओ, बस उसका काम चाल जाएगा। पर मेरी बात सुन ले माँ, या घर तेरी मुट्ठी में होना चाहिए, ना कि मधु के। अपनी मुट्ठी में ही करूंगी। अरे इब ताईं तो मैं दुखी ही हो रही थी, सारा धंधा फुक्या करती। अरे इसका आण का बाद भी जब मैं करूंगी तो मन्ने सुख कद आओगा? हाँ तो वही तो बात सै माँ, के फायदा होया फिर? ठीक सै तो, तू चिंता ना करे, इब देखिए मैं के करूंगी। पड़े रहण दे काम, एक भी काम ना करूं। किसे काम का हाथ लगाण की जरूरत कोना, वो बन्नो रही करण खातर, क्या खातर ल्या रहे हैं उसने? और के, और तू भी ना करिए, चाहे कितना मैं तो क्यों करूंगी माँ, काम तै बचती तो मैं नू ना देखे, काम तै बचती तने बेरा है माँ, कहीं कोना मैं, और इतना ही जब मेरे पे काम होता तो मैं चली ना जाती। अच्छा ठीक सै तो, आ जाइए। माँ, मैं नू कहवे थी के थोड़ा दिन और रुक जाऊं के? वो विक्की का फोन आया था, वो नू कहवे था, आ जाइए बे, माँ तू कर ले ना बात। ये तेरा घर है, जितना जी चाहे उतना रुक, माँ नू तो मन्ने बेरा सै मेरा घर सै, पर वे आगले मानते तो कोन्या, बार बार नू कहण लाग रहे हैं, "आ जा, आ जा।" माँ, एक बार मना ले ना, देख, नू कह दे, इब्बे तो बालक चिलक सै कोनी, ठीक है, इतना अपनी मनमानी कर लूंगी, बालक होण के बाद कित फुर्सत है किसे ने। माँ, मैंने कई बार कह के देख ली, एक बार तू मेरी सासू से बात कर ले ना कि मेरा वा मान जा। ठीक सै, उससे तो बात करूंगी, कोई बहाना ही बना दूंगी। हाँ माँ, ठीक सै। हाँ? चल तो उसने देख लियो, बन्नो ने के करण लाग रही है, चल। आजा। के बात, 15 दिन होए तन्ने आई ने, आती अपना असली रूप दिखा दिया के? तो माँ मन्ने कही के है, के हो गया? के हो गया? इब्बे कसर भी जा रही है। बात तो बता, बात के हुई है? तू मेरे बेटा ने सिखाण लाग रही है, छोटी बात सै के ये? मन्ने? मैं क्यों सिखाऊंगी? क्यों ना सिखावेगी तू? तू नू चाहवे सारा घर तेरी मुट्ठी में रहे, पर इसे हम होण कोनी देवां। पूनम, इसी कोई बात कोनी, मन्ने कदे सोची भी ना ये बात तो। माँ, मैं झूठ कोनी बोलती, सच कहूँ। देख ले कितनी शरीफ बन के दिखा रही सै, बतावै थी ना मैं तेरे ती। सही कहो थी बेटी। के पूनम, इसने जो बताया ना, सही बताया है। तेरी चौधर ना चाले इस घर में, तू इस घर की बहू है, दादी ना बने। तो माँ, मन्ने चौधर चलाणी भी कोनी। ना, ना, चालण कोनी देवां, चलाणा तो खूब चाहवे तू। तू तो इस घर पे राज करणा चाहवे, पर हम इसा होण ना देवां ना। इस घर में म्हारी दोनों की चालती आई है, तेरी ना चाले, या उम्मीद छोड़ दे। तू इस घर में सिर्फ काम करण खातर सै, ठीक सै? के बात होगी माँ? के बात हो थी? देख लिया इसका असली रूप। माँ के। तो रहने दे, के बात हो माँ, बता। के बताऊं, बताण जोगी सै तो कोनी बात। तो बताओ भी माँ कि मैं के कर दिया इसने? या मन्ने किम्मे ना समझती, या नू चाहवे है इस घर में मैं रहूं बस। तो किमे करया भी होगा माँ, एक के बात की रटन लगा रही है। काम ना करती, सारे काम माँ करे, इसमें बताण लाग रही। मैं तो रहंदा ही कोनी घर में। तन्ने तो शर्म आणी चाहिए, तू बहुत काम करे उड़े, गिलास ना ठांदी, आई इस पे नाम लगाण आली। अर जो इतना ज्ञान देणा हो ना, तो अपणा जाके घर बसा ले, इसने मन्ने कहवे। इसमें मेरी बात कित आगी? जे तन्ने मेरा ही दुख सै ना, मैं तो चली जाऊंगी। माँ, देख ले तू, इसने आई ने 15 दिन ना हुए हैं, अर भाई ने इसकी बोली बोलण लाग गया, देख ले अब तू ही। इसकी के बोली बोलूं? छोड़ दे, बहुत होली, बहुत घणा बोल लिया है, चुप हो जा। छोरी के बारे में जे एक लफ्ज भी काढ दिया ना, तो अच्छी बात नहीं होगी। या किसे की छोरी कोनी माँ, हैं? या इस घर की बहू सै, और बहू बन के रहो। तो बहू ने इतना अधिकार ना होता के? कौन सा अधिकार चाहिए इसने? जो मिलना चाहिए वो मिल रहा है, बता के कोनी मिलता? एक मिनट माँ, रोटी पाणी कौन करे है? तू करे है घर की? के बात करवाऊं इतने काम तो? तू करे है ना, करवा बाद भी। हाँ तो? कोई फायदा कोनी इसते कुछ कहण का, रहण दे। और जो मेरा ही दुख है ना, मैं तो चली जाऊंगी भाई, राख इसने तू। तेरा दुख कोनी किसे ने, बैठ जा तू आराम तै, कित्ते कोनी जाणा। ताई छोरी ने घणी सर पर ना चढ़ावे, सही कहूँ। ना के करेगा? के बात है, जे काल ने अगले नाट जा, के आड़े रह ले तू, फिर के करेगी? नाट जांगे। मेरा के घर कोनी आया? हाँ, तो रह ले फिर, के रहे तो। और क्यों जीना हराम कर रखा है? मैं ले। किसी का जीना हराम ना करती। काल की आई होड़ी का दुख दिख्या, म्हारा दुख ना दिख्या। तू पाल पोस के और बड्डा कर दिया, बोलण लाग रहे शामी। अगर जायज बात हो ना माँ, तो तेरी मानूं, नाजायज बात करोगे तो कौन मानेगा? सही बात। म्हारी तो नाजायज लागेगी तन्ने आज। फालतू बात। बहुत बढ़िया। सब किमे इस खातर या ए सै माँ, हम किमे ना लागदे। असली चेहरा दिखा दिया। बेकार निकम्मी औलाद, मन्ने के बेरा था, तू भी इसा ए लिकड़ेगा। बनाया किमे खाण ने? अरे किमे खाण ने बनाया के? अरे मैं बोलण लाग रहा, सुणती कोनी यार। फिर फोन क्यों खोस्या है? फोन क्यों खोस्या? देख किस तरह, मैं नू पूछूं कि खाण ने बनाया के? कोई ना आ रहा है? बनाया। तो मैं दिखता कोनी के तन्ने बैठा, मैं बोलण लाग रहा इतनी देर तै। एक बात बता, बाहर गया था, किमे खा के ना आया? हाँ, बाहर ने खांदा हांडूं मैं, लुगाई तो नू ले राखी घर ने। के बात, काम करण खातर ही ले राखी है? ना, पूजा करूंगा तेरी, मंदिर बनवा लूं घर ने एक तेरा। दिमाग खराब करण की जरूरत कोनी, ठीक? चुप रे, चुप रे, चुप रे, चुप रे। चुपे कोनी होवे। सोच तो लिया कर किमे। सोच रखी है मैंने, तेरी इतनी हिम्मत होगी। क्यों पड़ोसियां की हिम्मत करवाओगी? मैं नू कह रही हूँ, या तन्ने अच्छा ना इस आंगली ना नीचे कर ले। कई दिन हो गए तेरे आराम तै समझाते समझाते। यो कौन सा तरीका सै? तेरा कौन सा तरीका है यो? मन्ने क्या कर दिया? मन्ने के कर दिया? कसर भी छोड़ रखी है। अरे तन्ने नू कोनी दिखती घर में माँ बैठी, गोड्यां तै उसतै चाल्या कोनी जांदा। देवी की ढाल बैठ की बेड पे तू चमकै। फिर क्या करूं? दिन रात उसी की सेवा में लगी रहूं के? फिर और उरे तेरी धोक मरवाऊंगा के, हैं? तू रह, तू कर ले, मेरे पे ना होगा उसका गू गोबर। फिर बोल रहा है गू गोबर, हैं? फिर बोलिए एक बार, बोलिए फिर। शर्म कोनी आवे? उड़ै घर नै जाके बैठगी, नू कोनी दिखे के उड़ै माँ पड़ी है? ना मेरे तै मतलब, ना घर आळां तै मतलब। बस अपना मस्ती में मस्त रहोगी, चलगी, आगी, जी करा चलगी, ना अपनी इज्जत सी कराओ घर आळे सारे। इब तक तो घणा ही मतलब था, पर इब कती कोना। इब मन्नै चाहिए तलाक, और करूँ मैं अपनी माँ कन फोन। कदे ना ले तलाक तू, तेरा मुंह फोड़ दूंगा मार मार के, गुस्से कदे बन रही हो ना हीरोइन। फिर तू अपना हाल भी देख लिए। के कराओगी? बताइए, के करेगी? हैं? के हाल दिखाओगी? के हाल दिखाओगी? हैं? मैं बेरा क्यों चुप था? सिर्फ मैंने सोचा करता, कोई बात कोनी, बालक सै, समझ जाएगी, सुधर जाएगी। पर नहीं, वो कह्या करै ना, कुत्ता की पूंछ नै कितनी फूकणी में दे ले, वो कदे सीधी कोनी हो सकती। वा आदत सै तेरी। बोल इब, बोल। जितनी बार बोलेगी ना, उतना तेज लगा तेरा मुंह पे। तो रोटियां की तो बात, मारण क्यों लाग रहा? फिर बोल रहा है, हैं? बना दूंगी रोटी। ना, ना बनाने। बोल फिर के कोनी बनाऊं? ना, ना, बना दूंगी। इतनी बड़ी गलती भी ना करी, तुम बेफालतू में मारण लाग रहे मेरे। गलती कोनी करी तन्नै, हैं? तन्नै नू कोनी दिखता, तेरा आदमी आ रहा है, तो इस फोन के मां बड़ रही, इन्हें फोड़ दूंगा सुसरा ने। ले हर फोन में बड़ जा, बेरा नी के मिल रहा है इनमें, डोबरिया में। आगे तै कोनी लागूंगी। ना लागिए तू, जितनी बार इस फोन में लागेगी, उतनी बार थप्पड़ लागेंगे तेरे। समझ में आगी मेरे ढंग तै? कोनी समझो तम नू? वो बड़े बूढ़े कह्या करते हैं, लुगाई पैरां में नीचे होनी चाहिए, तो वाए है थारी औकात। शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? अरे नू नहीं, आदमी ना घर में कोई आवे है, बैठे है, कोई चाय पानी बना दूं किसे खातर, नहीं है, कहे है, बस अपना काम बन जाओ और भाड़ में जाओ जनता। कि मेरा क्या काम बन गया? तुम बेफालतू की बात क्यों करण लाग रहे हो? तू मेरे गैल जबान ना लड़ा, तो समझाऊं हूँ हिंदी में फिर। जितनी जल्दी तक खड़ी होकर भीतर चल जाएगी ना, उतना फायदा में रहेगी। तो क्या हो गया आपका? नू तो बता दो कम से कम। हाँ, के होना में करंट लग गया मेरे, के हो गया आपके? उठ जा, लिया किमे खाण नै टिक्कड़। ल्याऊं। ल्याऊं हूँ। ये सारा घर अधर ठा रखा है। ए माँ, मेरे पीछे ना पड़, मैं ना जांदा, उसका रोज का काम सै। हाँ रे, वो छोरी पे दुख पड़ रहा है, जाना चाहिए तन्ने। उस पर दुख पड़ जा, वो इतनी बोल रहा है। फिर के बात होगी? के बात है तो होगी? तेरी भाण है। रोज का काम सै उसका, यो ही काम रह गया, और चले जाओ बस। तो के बात होगी? तन्ने समझाना चाहिए वो बटेऊ। अच्छा, उसने ना समझाओ, बटेऊ ने समझा दो। पागल कोना वो। कमी तो बटेऊ में ही है। कमी तो माँ दिमाग में है, और वो भी तेरे है। जी, माँ सही कहण लाग रही है। इतने दिन हो गए, पूनम के रोज फोन आवे हैं, आज या बात होगी, आज मारपीट होगी। वो हाथ पा धर के क्या तो बैठे हो? वो बटेऊ देखा कोनी उड़ै के? देखिए उड़ै है। तो फिर? नू तो सोचो, एक बार उड़ै जाके बातचीत तो करो, नू थोड़ी लोया करे। छोरी झूठ ना बोलती होगी। तो मन्ने बताओगा के बात सै? छोरी के गैल मारपीट कर राखी बटेऊ ने, और मैं इस तै नू कहूँ तू चला जा भाई, नाटन लाग रहा है यो। तो कमी तेरी छोरी की पाओगी? या बात तो समझ में ना आंदी ना। कमी चाहे किसी की भी हो, उड़ै जाके दोनों पक्षां की बात सुनोगे, जब भी तो बात का बेरा लगेगा। आड़ै माँ नू कह है उसकी गलती, आप नू कहो उसकी गलती है, नू थोड़ी होया करे। खामखा किसे घर में दो जाके चौधरी ना बण्या करे बेटा। यह बात तो समझ में आओ बापू। उनका घर अपने अपना संभाल लेंगे। तो आपकी बेटी है वा। एक बात बताओ। और कोई कोनी। के सोचेंगे वे? नू नी सोचते होंगे, ना तो भाई भाभी आंदे, ना माँ बाप आके देंदे, किसे ने उसकी जरूरत ही कोनी होगी। जब्बे तो उसकी हिम्मत बढ़ रही है और ये इस बात ने मानते कोनी। ए माँ, तन्ने जाम राखी है, वा घाट कोनी। अरे अपना सीत किहे ने घाटा लाग्या करे, उसमें कमी ना दिखे इसने, सारी कमी बटेऊ में दिखेगी। हद कर दी। जब थारे जिसा बाप और इस जिसा भाई हो जा ना, तो छोरियां का जीना दूभर हो जा। जब तेरे वर्गी सारी माँ हो जाए ना, तो सारी छोरी घर में बैठेंगी। तुम बावले हो रहे हो के? माँ, एक काम करो, ये नहीं जांदे ने तो आपां चालां दोनों जने। देख कितनी पागल हो रही है, क्या करेगी उड़ै जाके? हमने सौ की सौ बेरा, उससे ही गलती पाओगी। और फिर आओगे आड़े गर्दन झुकाए तम। बेरा कोनी बात का। किसी की भी हो बाबू, एक बार उड़ै जाण का हक बणे है अपणा। नू थोड़ी मरती छोड़ी जा छोरी। जाओ फिर, कर आओ, के करके आओगे, बेरा पाट जाएगा। हाँ तो चले जाएंगे। तो जाओ, वहाँ बात लगा रखी है। मेरी बेटी सुन्नी ना छोड़ राखी, ब्याह राखी है, बेच ना राखी है। माँ, पहला बात तो सुन लो। के सुनाओगे, सुनाओ ना। इससे पूछ लो माँ, के गलती है इसकी? हाँ तो मैंने तो बता दी माँ, मेरी कोई गलती कोना। ले यार, बात कर पिटाई बना दे है। सही बात। के बात? मारण की किसने कही है? हाँ माँ, सही कहो, इसकी कोई गलती कोनी। माँ उरे बैठा करती ना, लात मार मार के गेट तै बाहर काढ दी। इसकी गलती कोनी। क्यों झूठ बोले है तू? चुप रह। मेरे सामने नू बोलण लाग रहे, पाछे तो बेरा नी के करते होगे। माँ, वो बात तो सुन लो एक बार। माँ, एक बार बात तो सुन लो मेरी। दोनों की बात सुन माँ। थारी बात तो पूरी कोनी होवे, बोलो। चुप ही रह भाभी तू तो। अर माँ, किसने कही थी तेरे तै इसने ल्याण की? नाश की जड़ तो या ही सै, बेरा ना के घुट्टी प्या राखी है, जिस दिन से या इस घर में आई है ना। या तो जबान है ना माँ, या जबान नाश करा रही है। या के लागे इसकी? भाभी है। तेरी इसकी बोलने की तमीज देखी तुमने? मेरी तमीज मैं जाणू, के बोलूं के ना बोलूं, आप अपना ढंग देखो किस तरह रहन लाग रहे हो। पूनम, कम तै कम इब तो आराम तै बात कर ले। चुप हो जाएगी? हाँ जी, बोलो, के बात सै? चुपे तो कोनी हो माँ, चुप हो तो किमे रोला ही कोनी। एक बार घेर में जाके देखियो माँ का क्या हाल हो रहा है। दवाई मैं देके आऊँ हूँ, रोटी मैं खुआ के आऊँ जाके, घर ने कोनी बड़न देती उसने, के करूँ इसका? थारी माँ इस लायक है, जब आराम तै दो टुक खा लेती ना, तो ये भेजती नहीं। इसी कोनी मेरी बेटी। माँ, आप समझदार हो, समझदारी वाली बात करो। इसने है ना मानो ये सै मिलण लाग रही है। इन्हें बेरा है, दो बार फोन करूंगी, फिर माँ आ जाएगी, धमका जाएगी ना। सै तो थमने मिल रही है, ठीक, सारी बातां ने समझूं मैं, पागल कोनी। माँ, एक आदमी के सुख देख्या करे घर में, कि घर में जाओगा, रोटी बनी पाओगी, हैं? माँ। मैं घर ना हूँ तो मन्ने बेरा के मिला करे, ताने, लड़ाई। ये तो है ना, थम झूठ बोलो हो। एक बात बता माँ, जब मैं थारे बेटे ने एक टाइम रोटी ना दूं, तो फटाक देणी मेरे ते उलाहना दे दे है। के इसे दिन खातर लेके आए थे तने? तू तो चुप हो जा, उरे पंचायत ना जमावे। हक की बात तो कह तू। तू इसकी बात करण आई है ना, इससे की कर, अपने तो मैं इसका उजाड़ना कोनी, बसाना चाहूँ, और तू सिर्फ अपनी बेटी बेटी की सुनने लाग रही है, गलत बात है ये। तू नू बोल के इसका बसाओगी के? उजड़ जाएगा बल्कि। उजड़ा तो जब का, जब तू इस कानी बोलेगी या घरां बैठ जाएगी। मैंने तेरे तै के कही है, चुप हो जा। माँ, इनने किमे ना कहो, वो बात, गलती सारी मेरी है। माँ, दोनों पक्षां की बात सुण्या करें, जब बे बात सुलझेगी। गलती जब इनकी है, किसकी सुनूंगी मैं? अच्छा, एक हाथ ताली बाज जाएगी। सब किमे साफ साफ दिखण लाग रहा है, गलती किसकी है, पर तू देखना ही ना चाहती। इसका पट्टी बंध रही है, इसने क्या दिखेगा, आंधी होगी या? सही कहो माँ, मेरी गलती है। सारा दिन फोन में लाग्या रहूं मैं, या आवे धमका दूं, इसके दो चार थप्पड़ मार दूं। गलती तो म्हारी होगी, थारे गैल ब्याह दी ना, इतने बढ़िया रिश्ता आवे थे। माँ, मैं ना रहूं इस घर में, मन्ने अपनी गैल ले चाल। ना बेटी, इब तो समझा दिया है मैंने यो, और थम कान खोल के सुन लो, जे आगे गलती होगी तो ईंट ते ईंट बजा दूंगी ना, ऐसा हाल कर दूंगी थारा, खाने कुत्ते खीर। माँ, के कहण लाग रही है तू? अपने जमाई की बेइज्जती करे है। तू तो चुप रह, मेरी बेटी ने देख के जले है तू। माँ, मैं जलूं हूँ? हाँ। अगर मैं जलती, मन्ने इससे कोई प्रॉब्लम होती, तो मैं क्यां ना आऊं आड़े? यो तो दिखावा है सारा। माँ, या बाबू और भाई की नजरां में अच्छा बनना चाहवे सै, क्रेडिट चाहिए इसने। कौन सा क्रेडिट? जब मैं घरां जाऊं, वे मन्ने नू कहवें, अक मेरी छोरी का उजाड़ दिया। तेरा घर बसाण खातर आए हां आड़े, ना कि उजाड़न खातर। माँ, एक बात बता दूं आपने, 24 घंटे इसके फोन बाजे जा हैं, आपस में बात करे जाओ, यो घर उजड़ेगा ना, तो थारे कारण उजड़ेगा, ध्यान रखिए। बहुत बढ़िया, इब माँ पे ही पाबंदी लगा दो। माँ, पाबंदी लगाण की बात कोन्या, होया करे आधा घंटा बात हो जाए, 1 घंटा बात हो जाए, 24 घंटे बतलाया जा है। रसोई में रोटी पाओगी तो फोन कान का लाग्या पाओगा, बाथरूम में जाओगी तो फोन कान का लाग्या पाओगा, कपड़े सुखाओगी तो फोन कान का, कोई टाइम भी होया करे बात करण का? कितनी ये बात करती हो, थारे सारे काम तो होवे ना। बेरा माँ मन्ने 6-6 दिन घर ते बाहर रोटी खाणी पड़े। कोई बात ना जी, इसकी तरफ ते मैं माफी मांगूंगी। ना जी, आप क्यों शर्मिंदा करो मन्ने हाथ जोड़ के। माँ। इब चालां हाँ, अर थम ध्यान ते रहियो, कोई शिकायत का मौका ना दे दियो। मेरी तरफ ते कोनी आओ माँ, इसने समझा दो। अर छोरी, तू भी जिस तरिया कही है, उसे तरिया चाल। ठीक सै माँ। किमे ल्या तो दे, बना चा चू, आंदे उल्टी भेजण लाग रही। ना जी, हमने कोनी टाइम इतना, बस इसकी मारी आ गई थी मैं, चिंता इतनी होगी थी, दाऊं रहियो इब। ठीक सै। चल। छोड़िए बात। दवाई लेनी पड़ेगी, फूल आने तो पहले काला हो जाए। मारनी पड़ेगी स्प्रे सुप्रे इन पे। आगे। आगे। के बात, गेला ना आई? गेला क्यों लेकर आवा थे भाई, बसाण गए थे उसका घर, समझा दिए दोनों। चलो, के रहा है फिर उड़े? ना तो न्यू कही है, माँ के फोन 24 घंटे बाजी जा हैं, तो ठीक कोनी। के बात? तूने मान भी ली उसकी बात? मान के ली माँ। उसकी क्यों माननी माँ? मन्ने ना कही तेरे ते बात है कि पूरे दिन ओड़े फोन ना मिलाया करे। आड़े किमे भी घटना हो, सारी बता दे तू उसने। तो मेरे ते तो बात करे है, किसी और ते थोड़ी करे है वा। तो तू नू तो देख, तेरे फोन की हिस्ट्री तो चेक कर ले माँ। 18 मिनट, 30 मिनट, 32 मिनट नू रहे है। दुख सुख की मेरे ते तो बतलावेगी वा। इसा के दुख सुख आ गया उसने? हाँ, पूरे दिन फोनां पे लागी रहे। मेरी बात सुन रे, मैं तो बात करूंगी और नुए करूंगी, रोक लिए तू मन्ने। तो मेरी बात सुन माँ, तू भी, वा आड़े घर ना बैठेगी। अगले नै एतराज सै, फिर क्यों करे फोन? तो माँ सही कहे, इतने फोन अच्छे कोनी होते। माँ नू आपकी बेटी है, दिन में तो दो बार बतला ले माणस, तीन बार बतला ले। इसका फोन कित सै? मेरे धोरै भी। आड़े पड़्या फोन भी, लेके जा सकती है अभी। या तो मन्ने बेरा है किसी सै, इसे की वजह तै ये दिन देखण नै मिल रहे हैं मन्ने। देख, ना तू कदे मेरे सामने ना बोल्या करता। माँ, बेरा कोन्या था ना। ए क्यों लुगाई का गुलाम है? कोई ना, शर्म आनी चाहिए, माँ तै जबान लड़ाओ तू। माँ, शर्म तो तन्ने भी आनी चाहिए, वा भी एक औरत सै। तो तेरी भाण भी सै एक औरत। तो भाण पूरी नागिन है। चलो। कम बोले, नागिन है, नागिन तो या सै। के करके आई थम? करके के आए, समझाण की कोशिश करी है। बेटा, पूनम तो मेरे तै नू बोली, मन्ने के तू बुलाई थी, आड़ै आगी। तो जा लिया प्रसाद, मैं तो कहूँ था तेरे तै, तू ये भाजी थी आगे। मैं पागल थोड़ू, मैं भी जा सकता था। मेरे तै नू कही, तो जला है, तू तो देख, नू थोड़ी होया करे। तो जब मैं तो कहूँ सूं, कई जगह सफाई देणी कोनी पड़ै भाई, टाल कर दो। समझा के आया हूँ दोनों ने। ओहो, तेरी मान जाएगी? ना मानना तो उसकी वा है फिर। एक माँ बाप अपणे बालक नै कसर छोड़ देगी समझाण में? टाइम होया करे समझण का। रोटी पाणी खावण टाइम तो वा, सारा ज्ञान उसनै। ठीक है, नकटी है। मैं तो बस भगवान तै याए प्रार्थना करूँ, सुख शांति रहो उसके घर बस। ना प्रार्थना तै किमे होणा, ना समझाणा तै किमे होणा, भगवान पर छोड़ दे, जो होगा हो जाएगा, देखी जाएगी। आ जा। एक सुथरी नारी रे, लिखत की प्यारी रे, नाम। तो यार, के करूँ, और कुछ ऑप्शन भी तो कोना, तन्ने बेरा कोना। जब बाहर नै बात करूंगी तो वो किसा है, किसा कोनी। छात पै चली जाया कर, कोड बड़ी छात रही थारी। यार, बेफालतू का रोला होवेगा घर में, मैं ना चाहती बेफालतू का कलेश होवे। एक दिन कलेश ही कर ले। हाँ, तो वो तो मन्ने दिखण लाग रहा है, करना तो पड़ेगा, नू थोड़ी मानना है। वो दिन कद आवे, उस दिन का तो वेट करने लग रहा हूँ मैं। वेट तो मैं भी घणा ही करूँ तेरा, पर सब कुछ चाह्या तो हो थोड़ी ना जावे है। एक बात बोलूं? I love you. I love you too. या तेरी स्माइल ही तो मार गई मन्ने। अच्छा ठीक सै, मैं फोन धरूँ हूँ, कदे उसका आने का टाइम हो रहा। किससे बात कर रही थी? माँ का फोन था। माँ का फोन था? फोन दे। क्यों देऊँ? फोन दे। मेरा फोन आपका कित गया? मैं कहूँ फोन दे। फोन दे, सुणदी कोनी के? बहुत हो लिया सै, ठीक सै, घणा ही दिन सबर कर लिया। और तू के सोचा है, तेरी मार खाए जाऊंगी मैं? किसका फोन आयो? फोन किसका आयो? मैं कहूँ फोन किसका आयो, नू बता मन्ने। माँ का आण लग रहा है, और किसका है? मैं तो देखा, माँ का बात करा। हाँ, तो मैं हाँ ना। ले बात करा, ठा नै। माँ तो I love you बोलेगी। तेरे बिना रह कोन सकती मैं। हैं? हैं? मन्ने पागल बनाओगे तू? हैं? बहुत हो लिया, ठीक सै। हे, मैं ना रुकूं इस घर में। रुकेगी कोनी, मैं रोकूं कोनी, मैं राखूं कोनी। के मतलब? तेरे जिसी लुगाई अगर किसे को हो जाए ना, इसते बढ़िया उसने जहर दे के मार दो। बिना लुगाई के रह ले आदमी, उसते बढ़िया है ना, वो रंडवा रह ले, वो सही रहेगा। मेरी बात सुन ले, ये बेफालतू के झूठे इल्जाम तो मेरे पर लगावे ना, ठीक सै? किसी से बात ना कर रही थी मैं। हाँ, मैं पागल सूं, मैं करूँगा, मेरी पांच सात लुगाई सै। हाँ, तो होगी, इसमें शक भी कैसे है? और रात को बाहर क्यों हांडे है तू? रात में 11-11, 12 बजे घर में बड़े है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, हैं? बहुत बढ़िया, हैं? हैं? तन्ने रोज का है, नहीं, नहीं, ऐसी चाहिए ना, मैं सिर्फ तेरे के सोचा करता, कोई बात नहीं, कोई बात नहीं, मम्मी आई रोज दिन, मन्ने मम्मी तो कुछ कोनी कही, तेरा क्या है? भाई, वो सुधर जाएगी। तेरे लक्षण तो मैं कई दिन तक देखण लग रहा था, रोज आया करे ना, तेरा तो होना चार पांच उठते, होना चार पांच बैठते। नहीं, कोनी मान। अरे, एक काम कर, अपना बैग ठा, जल्दी मत चल। कित? चल, सटक लड़ता है। कित जाऊंगी? यो घर तेरे खातर नहीं है, हमेशा खातर दरवाजे बंद है। तलाक के पेपर भेज दूंगा और साइन कर दिए। मम्मा से के कहूंगी? मेरी ओर से कितना माँ, एक तलाक, मैं उस घर में दोबारा नहीं जाऊंगी। फिर घर में छोटी मोटी बात होती रहे, इसका मतलब यो थोड़ी है तू आड़ै बैठ जाएगी। बाबू, ये छोटी मोटी बात लागे सै आपने? रोज की रोज वो मेरे मारे है। तो गलती तन्ने भी कर राखी होगी किमे ना किमे, वो बावळा कोन्या। किमे गलती कोन्या बाबू, कद तक पिटे जाऊंगी मैं नू? देख बेटा, छोरी के ब्याह पाछे छोरी का घर उसका सुसराड़ हो सै, पीहर कोन्या। बाबू, मेरा या ए घर सै, अर मेरी बात सुन ले, मैं किते ना जाऊं। हाँ तो, या उरे रहोगी, रोज की रोज मारे जाओ बेटे इसके। तो कह दे। माँ, मेरी सुणी बेटा, राख ले जरा, मैं जाऊंगा इस घर ते। अब बावली बात क्यां तै करण लाग रहे हो? चुप हो जा, सही बात कर रहा हूँ मैं। बावली तो माँ कर रही है। तो फिर या कड़े जागी? आड़े रह लेगी, जाणी कौन क्या है? तो फिर थम क्यों जाओ घर छोड़ के? तो क्या करूंगा फिर मैं? बेटा बहू सहारा होया करे माँ बापू का बुढ़ापे में। 1 मिनट में कह दे यार, रोज मारा है मेरा, इसकी जुबान देखी तने? अरे तने लागे सै, या आड़े पार पड़न देगी? आड़े भी नुए खूंटे बे करणे सै इसने। किसी बात करे बाबू तू? मैं सही कहण लाग रह्या सूं, आंधा कोन्या, सब किमे देखूं सूं। जब पीहर में रहणा सै ना, तो अपणे भाई भाभी गैल बणा के राख्या करे, नू कोन्या। देख बेचारी तेरे बारे में सुणते सैट देन उड़ै चली गई, तने सोची थी? तो मैं इनते के कहण लाग रही हूँ? पूनम, सही कहवे है ये, हम तो कोई दिन के हाँ, पाछे तो यही संभालेंगे तने, समझना चाहिए, अपना घर बसा लाडो। माँ, हाँ। तू भी इनकी बातां में आ गई। मेरा बेटा घर छोड़ के जाओगा तो मेरा के रह गया उरे? किमे भी कोनी। पूनम, तू चिंता ना करे, कोई तेरा साथ दे या ना दे, मैं तेरे साथ हूँ, मैं रहूंगी तेरी गैल हमेशा। और तू आड़े रहोगी अगर आड़े रहना तो तने। भाभी, माफ कर दे मन्ने, मन्ने तेरी गैल के कुछ ना करया, पर तू ही मेरा साथ देण लाग रही है, जबकि मेरी माँ भी मेरे खिलाफ होगी। पर सही कही है किसी ने, पीहर माँ बाप ते नहीं, भाई भाभी ते होया करे। तू चिंता ना करे, सब कुछ ठीक हो जाएगा, करांगे उन तै बात। मैं जाऊंगा, मैं करूंगा बात बड्डे होते। जी, इसने ये गलती मानी है, या ही गलती उसका जो मान लेना है, तो कोई बड़ी बात होए ही कोनी। तो ये तो चुप हो जाओ, मानना अगली अपनी रोना तो इसी बात का है, अपनी गलती ना दिखती सै ना। कोई ना बेटा, घणी शर्मिंदा मतना करे। भाई, ठीक सै, मैं अपनी गलती मान लूंगी, उनते भी माफी मांग लूंगी और थारे सारां ते भी माफी मांगूंगी। भाभी, मैं कोई कसर ना छोड़ी तेरी माँ की लड़ाई करवाने में। मैं माँ ते सिखाया करती, माँ की कोई गलती ना थी। कोई बात ना, गलती इंसान ते होया करे। और तने पश्चाताप है उस चीज का, तो बाबू माफ कर दे इसने। हमने तो माफ कर दे, बट उसने कह दियो फोन करके। वो भी हाँ। आ जाए लेने। कह दो। मधु, मन्ने ही माफ कर दे। मन्ने ही माँ, क्यां तै शर्मिंदा करण लाग रहे सारे जणे मन मिलके। परिवार है, परिवार में छोटी मोटी बात होती रहे है। छोड़ो पाछली बातां ने, नई शुरुआत करांगे। आजा।